अरे कि सुमिरन करी बारंबार ये बाबा तनी चल आजकल के व्यास पहले लय जारी गावेला होता सो लय बतावेला होता सो लेकिन हमनी के घर में बन जा अपना परिवार में बनी जा सब कुछ सोच समझ के हमने कहे कबला लय उहे में हुआ कि जे तनी जाए ना अरे की गौरी के ललनवा दे करी सुमिरनवा अरे सुमिरन करी बारंबार ये बाबा तनी चली हो अरे तमुसा एक होई के सवार ये बाबा तनी चली हो होई के सवार ये बाबा तनी चली हो होली के चला बाबा तनी चली हो और देखिए ये हमारा बड़का विषय गौरव तरफ से बहुत बहुत पुरस्कार अमूल पुष्प उपहार और 16 स्वागत कर गई हमारा पूरा समाज के स्वागत कर गई बहुत बहुत जहाँ जहाँ जाने बाबा तहाँ तहाँ भक्कल महाराज जहाँ जहाँ जाने होगा तहाँ तहाँ जाला के मूस महाराज गणेश महाराज के संग जाने गणेश भगवान जहाँ जहाँ जाले तहाँ तहाँ मूस महाराज भी जाने जे जैसा रहेला अगर निमना के संग रहो तो निमन बुद्धि सीखो अब बाउर के संग रहो तो बाउर बुद्धि ज्ञान सीखो सरकार गणेश भगवान के संग रह के मूस महाराज भी पूजा करे न तो केहू मूस के पूजा ना करी बढ़िया के संग रह तो बढ़िया बुद्धि मिली गणेश भगवान के संग रह के मूस महाराज जी पूजा करे न तो लोग लबड़ा से मार के मुआ दे ऐसे कहल गई जहाँ जहाँ जाने रौरा तहाँ तहाँ जाला औरे जे संगे हो सो पूजाला औरे जे संगे हो सो पूजाला सारा दुनिया जानो तारे सारा दुनिया जानो तारे जतन करी जब प्रगा बाबा तनी चली होई चल को होई के छाड़ा बाबा तनी चली होई चल को होई के छाड़ा बाबा तनी चली होई
महाराज महता के कर पार्वती पिता महादेवा महता के कर पार्वती पिता महादेवा लड्डू के भोग लागे संत करे देवा रौरा वो खानदान हम लिया हम कहले कि महाराज रौरा वो खानदान से जगह पूरा खानदान पूजाला वीडियो में कट मिलेगा। सगरी देवता लोग का पूरा खानदान ना पूजाला ध्यान दे सके सगरी देवता लोग के पूरा खानदान ना पूजाला गणेश भगवान ऐसा देवता बाड़े कि पूरा जगह खानदान पूजाला कहल जाला कि एकता में विशेषता होला अगर रउरा परिवार में एकता बा तो परिवार आगे बढ़े बढ़ेला अगर परिवार में फुटमत हो जाए तो परिवार कबो आगे ना बढ़ सकेला ये महाराज शंकर भगवान के साथ परिवार बाजे पर एक संगे सांपो रहेला कोयलो रहेला मोरवो रहेला बताई ना केवन ऐसा परिवार बा अगर सांप या मोर के एक लगे कह दिया जाई तो ओकरा गहू काटी दोनों लड़िए के अपने में खत्म हो जाए लेकिन शंकर भगवान के साथ परिवार बा कि जेकर पूरा परिवार एक संगे जगह बैठेला देखिए हमारा पास एक तरफ से बहुत बहुत पुरस्कार इस पार्टी पुजारी को मंदन ऐसा गणेश भगवान के परिवार का एक संग बैठेला यही से कहा जाला कि एकता में विशेषता होला प्रमोशन कबो बढ़िया लागेला प्रमोशन कबो बढ़िया लागेला ये सरकार प्रमोशन की जगह पर कबो डिमोशन बढ़िया लागेला